प्रिस्टेड में अब तक तो हमरा अपना करीब का है ना आवे देवेलू। हम वो प्राइज न बानी जोन बच्चा लोग के 5वां या 6ठा आवी पर देवल जावेला। I fuck on love for lust, but I don't fuck for charity. वो लड़की हमके बर्बाद कैली, आपके भी बर्बाद कर दी। ओ माय गॉड, ये कैसे भइल? जौन दरवाजा खटखटाए से पहले खुल जाए वो दरवाजा के दहलीज के कभी पार ना करे के चाहे। हमको समझ नहीं ना, अगर आप रणबीर की मदद ना लेती तो नैना रायचंद जिंदा होती। का आप ये बात खुल के बता सकेनी बहुत जरूरी बा। दिल लगी कैसन आग बा, बुझे ना मिटे ना थमे ना कबो, ये कैसन प्यास बा, दिल जला कम प्लीज प्लीज कम। चिंता मत करा, तो यहाँ सुरक्षित बाड़ो। यहाँ तारा खातिर सब कुछ बा, टीवी, वाईफाई, फ्रिज, सब कुछ। इनकेस अगर तारा फिर भी कुछ चाहिए तो हमके कॉल कर सकेलू। तू हिचकिचाइए मत, यहाँ सब कुछ अरेंज हो जाएगा। तो हमारा ऐसा समय पे मदद कैले बाड़ा, हमके पता नहीं कि कैसे तुहार शुक्रिया। ओह कम ऑन, ऐसा टाइम पे दोस्त ही दोस्त के काम आवेले। हमके पता बा तू हमरा पे भरोसा ना करेलू, और करबू भी काहे। पिछली बार जब हम अकेले पड़ गए रहनी तो तू हमके अपना घर अपना पास ले गईलू। हम जोन बदतमीजी कईनी, हम ओकरा खातिर माफी चाहता नहीं। कौनो बात ना रणबीर, वो दिन बस खराब रहे। खैर हम बहाना ना बनावता नहीं। एगो बात बोली, हाँ तू सही कहले रहलू। तू कॉन्सोलेशन प्राइस ना बाड़ू, और ना ही एक बार इस्तेमाल करे वाला औरत। तू तो जिंदगी भर साथ रहे वाला बाड़ू। थैंक यू। एनीवे, यू टेक केयर। अगर तारा कोनो चीज की जरूरत होके तो हम आसपास ही रहब। बाय बाय। रणबीर, सब कुछ ठीक था बाना? तू हमके डरा देला। डिस्टर्ब करे खातिर हमरा के माफ करता। हम अंदर आ सकेली का? हाँ हाँ बिल्कुल, और एकरा खातिर हमके माफ करता। कोनो बात ना। सब ठीक था बाना? ना, असल में नहीं खे, सब कुछ ठीक नहीं खे। एक खातिर हमके वापस आवे के पड़ल। का भइल रणबीर? तू हमके डरा रहल बाड़ा, प्लीज बतावा का भइल बा। कुछ वैसन भइल बा जेकरा हमके बहुत पहले से ख्याल रखे के चाहत रहे, लेकिन हम ना रखनी। का कुछ भइल बा? का तोहार केहू से मुलाकात भइल बा? तू अंदर चला, हम बतावता नहीं। रणबीर लेकिन कम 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 हाँ कम। लेकिन का भइल बा? रणबीर हमके बता, प्लीज बतावा। तू आवा तो सही। प्लीज हैव अ सीट। लेकिन रणबीर प्लीज सिट डाउन। अच्छा ठीक बा, का भइल बा? का भइल बा?
हम तोहरा जख्म पे मलहम लगैनी ही ना, और ऐसे ही चल गई नी। हमके सबसे पहले आंख के ख्याल रखे के चाहिए, ये बहुत खास चीज होखेला। इला, लगा ला। अब लेके आयल बड़ा तब लगा भी था। लग गई। हमार कभी क्यों इतना ख्याल ना रख ले बा। तू बाड़ू ही ख्याल रखे वाला चीज। सच में बहुत सुंदर बाड़ू तू, और तुम्हार बॉडी भी बहुत खूबसूरत था, पर तुम्हारी दिल तारा से ज्यादा खूबसूरत था। और ये दिल के ई बतावल बहुत जरूरी बा कि सब कुछ बहुत जल्दी ठीक हो जाए। कितना अजीब बात बाना, अपना लोग आज तक जान ना पाइल, और आज एगो अजनबी हमके हमके अपन अपना लोग से बेहतर जान गए। कुछ अजनबी ऐसन हो खेले जे अपनन से भी ज्यादा अपना हो खेले। दिल लगी कैसन आग बा, बुझे ना मिटे ना थमे ना कबो, ये कैसन प्यास बा, दिल जला कैसन रात बा, रुवावे हंसावे सतावे हमके, ये कैसन आस बा। ए अजनबी ई तो बता, काहे मीठा लागे चेहरा तोहार। ए अजनबी ई तो बता, काहे जिया लागे फसाना तोहार। दिल लगी कैसन आग बा, बुझे ना मिटे ना थमे ना कबो, ई कैसन प्यास बा। खामोशी कैसे हमार समझेला तू, जे ना कहीं भी हम समझेला तू, सपना में कैसे हमार आ जाला तू, सुतल उम्मीद हमार जगावेला तू। तू बाड़ भी उड़ना भी हमरा भी रहल नाई बेबसी, तू हौ दहले ए अजनबी ई तो बता, काहे मीठा लागे चेहरा तोहार। ए अजनबी ई तो बता, काहे जिया लागे फसाना तोहार। रणबीर, हम्म
तू बहुत प्यारा और समझदार बड़ा। तू हमके यहाँ रहे खातिर जगह दिला, हम तो हर शुक्रिया अदा ना कर सके नहीं। बाकी हम सोचत रहनी कि हम तो हर अच्छाई के फायदा उठा रहल बानी। मतलब हम यहाँ ज्यादा दिन ना रुक सके नहीं। हमके यहाँ से निकल के जल्दी से जल्दी अपना खातिर एगो नया घर ढूंढे के चाहिए। हम अपन एक्स बॉयफ्रेंड से बचे खातिर जिंदगी भर यहाँ ना रुक सके नहीं ना। हमके अपना खातिर नया घर ढूंढे के चाहिए। हमके एक नया जिंदगी शुरू करे के चाहिए। ओके, अगर तू यह चाहता हूँ तो ठीक बा। थैंक यू। हमार जिंदगी के अंधेरा में रणबीर गुफा में रोशनी की तरह रहे, लेकिन दिन की रोशनी में हमके एहसास भइल कि ऐसन कुछ ना है। पहले हम नोटिस कईनी कि हमार पासपोर्ट गायब रहे। पासपोर्ट? ओकर बाद हमके एहसास भइल कि हमार सेल फोन और चार्जर दोनों अपन जगह पर ना रहे। सब चीज खराब होते ही जात रहे। रणबीर के गेस्ट हाउस की खिड़की ऑटो लॉक रहे। हम बाहर ना जा सकत रहनी और ना ही ओकरा खोल सकत रहनी। यहाँ तक कि वो अपना घर के दरवाजा तक बाहर से बंद कर देले रहे। हम फंस गए रहनी। हमारा के बाहर जाए के कौनो रास्ता न रहे, ना केहू के फोन करे के रास्ता रहे और ना ही केहू के बुलावे के। हम घबरा गए रहनी। ई नंबर पर सारा आउटगोइंग कॉल अभी बंद बा। ई नंबर पर सारा आउटगोइंग कॉल अभी बंद बा। हेलो हेलो आलिया, हमके पता रहे तू अब तक सो के उठ गई लोग। ये सब का हो रहा बा रणबीर? तू हमके ई घर में लॉक काहे कर देले बाड़ा? तू हमार पासपोर्ट ले लेला। रणबीर तू पागल बाड़ा का? सुना, ये सब का हो रहा बा बतावा। आलिया, हम तोरा के चाय ना दे सकेली। आई लव यू टू मच। हम तोरा बिना ना रह सकेली। प्लीज, आई लव यू। तुम्हार दिमाग खराब हो गई बा का रणबीर? तू का कर रहल बाड़ा? सुना, हम यहाँ ना रह सकेनी। तू अभी यहाँ वा, हमके बाहर निकला यहाँ से। आलिया प्लीज गुस्सा मत करा। हम वहाँ आके तरह के सब कुछ समझा दे। प्लीज शांत हो जा। हम आवता नहीं। जल्दी आवा, हम कुछ ना जाने नहीं। जल्दी आवा यहाँ, अभी के अभी आवा। हमके यहाँ से निकाला। हम इतना डर गए रहनी कि एक पागल के चंगुल से भाग के खुद के दूसरा पागल के हाथ में सौंप देनी। हमार केहू के साथ कांटेक्ट ना रहे, केहू के ई तक ना पता रहे कि हम ओकर साथ बानी। हे भगवान, ये बहुत डरावना बा। ये बहुत ज्यादा भयानक रहे, बहुत ज्यादा खतरनाक रहे। अच्छा ये बताइए हमरा के मिस्टर रायचंद, आप कहने की आलिया आपके जरूरत बनल जात रहे। हाँ, तो ये सब रोमांस के बाद ऐसा ना भइल की जरूरत आदत बन गई होके? ना, ऐसा ना भाई। अच्छा, काहे?
आलिया, तू हमरा से झूठ बोल लू। तू फ्रांस कबो जाए वाला ही ना रहलू। हम जाए वाला बानी। व्हाट डू यू मीन? हमरा से झूठ मत बोला। तारा पासपोर्ट पे शेंगेन वीजा बा ही ना। तो आप वो बंद घर से बाहर कैसे निकल लू? निकलनी ना, वो खुद हमके छुड़ाया आए रहे। ओहे रुक जा रणबीर, तू भी दूसरा लोग के जैसन पागल बड़ा। हमार लगे मत आवा तू। प्लीज शांत हो जा आलिया, हमार बात तो हमके सुन। तोहर कोनो बात ना सुने के बा। अब तू कुछ भी ठीक ना कर सकेला। तू पागल बाड़ा। हमके यहाँ से जाए के बा, बस इतना ही। बस इतना ही? तू बिना वीजा के फ्रांस जाए के बात करा तारू और कहा तारू कि बस इतना ही बा। अच्छा ठीक बा, हम झूठ बोलनी, बाकी हम बहुत डर गइल रहनी रणबीर। हमके कुछ समझ में ना आवत रहे। तभी भी बताता कि तारा आंख पे जोन चोट के निशान वाला बात रहे वो भी झूठ रहे, और वो तोहार जोन एक्स बॉयफ्रेंड बा वो तोहरा के मारत रहे, ई बात भी झूठ बा ना? ना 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 ना, ई झूठ ना रहे, ई सब सच बा। और सच ही भी बा that I love you। और जब हमके एहसास भइल कि तू हमरा के छोड़ के जा तारू, तब हम बहुत डरा गइल रहनी और हम बेवकूफी में आके अजीब से हरकत कर देनी। और जब हमके पता चलल कि अपन प्यार पावे की आखिरी चांस है, तो हम और कहा करती। प्यार में आखिरी मौका? ये तो का बोल रहल बड़ा? आलिया, तोहरा में वो सब कुछ बा जो हर आदमी के चाहिए। तू समझदार बाड़ू, ख्याल रखेलू, तू सुंदर बाड़ू। और जब तू हमके बतैलू कि तू हमके छोड़ के जाए वाला बाड़ू, तो हमके लागल कि तहर एक्स बॉयफ्रेंड तहरा के जाए ना दे, तहरा मना ले, तहरा रोक ले और तू ओकरा पास वापस चल जाइबू। और ये सोच के हमार दिल टूट गई, हमार दिल पूरा टूट गई। हम ई काहे करब रणबीर? तोहरा पता बा ना कि हम ओकर लगे वापस ना जाए वाला रहनी। ई बस तोहर कल्पना बा। ई हमार इमेजिनेशन ना बा आलिया, और हम बेवकूफ ना हम बानी। ई ना बोल रहल बानी। हम बस ई बोल रहल बानी कि हम जिंदगी भर तोहरा पर निर्भर ना रह सकेनी। जेकर पास घर ना हो, इतना प्रॉब्लम हो, ऐसा इंसान के केहू कैसे पसंद कर सकेला? हम बस यही बताए की कोशिश कर रहल बानी कि कुछ दिन बाद हम यहाँ से चल जाई थी, वरना तू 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 डर जाता रणबीर। और तरा सच बताई, हम तहरा से ज्यादा डराइली। हम कबो ना डराई थी अगर तू हमरा के सच बता दे तू तो। हाँ, ई सच बा कि हम ई घर छोड़ के जाए वाला रहनी, बाकी हम तोहरा छोड़ के ना जाती रणबीर। बाकी तोहरा के ऐसा काहे लागल? हमरा पता बा, हम बेवकूफ बानी। आपन डर के आगे हमके कुछ और दिखाई ना देत रहे, और हम तहरा भी डरवा देनी। आई एम सॉरी आलिया, प्लीज तू जाए खातिर आजाद बाड़ू, हम तहरा ना रोकब। हम तहरा से बहुत प्यार करेली आलिया, तहरा खोए के डर हमके पागल कर देवेला। काश हमके ऐसा डर ना होत। अब हमें यहाँ एक सेकंड भी ना रुकब। हम तोरा दुख पहुंचे ले बानी, लेकिन का हम तोरा के कुछ बोल सके नहीं? जब एक लड़की केहू से प्यार करे ले ना, वो झूठ बोले ले, वो खेल भी खेले ले, लेकिन उस सब खाली ये लिए काहे काहे कि वो ओकरा छोड़ के ना जाए चाहे ले। और उ लड़की इहो चाहेले कि उ जेकरा से प्यार करेले वो ओकरा रोक ले, ओकरा कहीं ना जाए दे। दिल लगी कैसन आग बा, बुझे ना मिटे ना थमे ना कबो, ये कैसन प्यास बा, दिल जला कैसन रात बा, रुवावे हंसावे सतावे हमके, ये कैसन आस बा। ए अजनबी ई का बता, पता ना काहे ओ दिन ओकरा छोड़ के हम ना जा सकनी। ना जाए देनी हम ओकरा के, हम ओकरा ना जाए देनी। काश उ दिन हम अपन दिल के ना दिमाग के सुन ले रहती। काश उ दिन हम ओकरा के छोड़ के चल गई रहती। आज हमके लागल कि हम गलती कर देनी,
काश वो दिन हम ओकरा चाय देले होती। हेलो एवरीबॉडी, यदि आपके शो पसंद आयल, ये एपिसोड पसंद आयल होके प्लीज लाइक के दबाएं, प्लीज शेयर करें और प्लीज लाल और सफेद बटन के जरूर दबाएं और सब्सक्राइब करें। आपके सब्सक्रिप्शन हमनी के प्रोत्साहित करें जैसे आपके खातिर और मनोरंजक प्रोग्राम बना सकें। थैंक यू।